एक दिन ब्रह्मा सोचे लग गे, "ए, इच काम करत हूँ मैं, भाटा, इस्तीफा देना हे अब," कहिस। अब जात हे कहीं इस्तीफा दे बर, कहाँ? शिव जी के दरबार। काबर? उही तो सबले बड़े देवता हे। त ब्रह्मा इस्तीफा दे बर जात रहे ना, हाँ, एला सुनिन ना, हाँ, पूर्व अउ ब्रह्मा रहिन होही, कई झन, हाँ, कते चांटी बने हे, कते का बने हे, वो ब्रह्मा मन, हाँ, वहू मन सुनिन त वहू मन जात रहे आवेदन दे बर। कइसे? अरे भाई, अभी वर्तमान ब्रह्मा इस्तीफा दूहूँ कहत हे भैया। कइसे? त हमन अर्जी लगा देथन, का कृपा हे शंकर जी दया तो, वो अउ हमला ब्रह्मा बना दिही। त ब्रह्मा जात रहे। हाँ, वो देखिस तो चांटी मन, सब ला देखिस त पूछिस, हाँ, तुमन कहाँ जात हो रे? चांटी हो, वाह, ब्रह्मा इस्तीफा देवइया हे गा, त हमन आवेदन भरे बर जात हन। त तुमन कइसे करहू? वाह, पहिली ब्रह्मा त हमन हरन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली मैं ब्रह्मा रहेंव गा, महूँ उसने बहा बहा के इस्तीफा दे देंव त गए, गड़बड़ हो गे, मोर पत्ती कट गे। अब आज चांटी कोरकोटी बने हंव, हे नी? अब अभी वर्तमान ब्रह्मा हे त इस्तीफा दे बर जात हे, त मैं जात हंव आवेदन लगाए बर, कृपा तो हे शंकर जी के, मोला ब्रह्मा बना दे, मोर जीवन संवर जाही दादा। ब्रह्मा कथे, हाँ, हाँ, इस्तीफा दे, मैं फंसे। कइसे? ये तो कतको लाइन में हे, मिही बड़े हों कहत रहेंव दादा, इहाँ ब्रह्मा मन तो कई चांटी कोरकोटी बन के इहाँ भुगतत हे नी। अब मैं जाके आवेदन, इस्तीफा देंव, त इंकर आवेदन स्वीकार होही, अब मोला इसने भुगते लागही। ब्रह्मा कथे, हाँ, हाँ, इस्तीफा नइ देंव, वो कल वापस हो गे। जतका वो ब्रह्मा रहे, पूर्व ब्रह्मा ते मन सब बइठे हे जाके शिव जी करा। शिव जी कथे, "कइसे आए हो भाई?" कथे, "ब्रह्मा इस्तीफा देवइया के सुने हन महाराज, त हमन आवेदन लगाए बर आए हन तोर करा।" तो कृपा तो जेला के छी देबे ते ब्रह्मा बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे शिव जी कथे, "भैया वो इस्तीफा च नइ आए त मैं कते ब्रह्मा बनांव? इस्तीफा आही त फेर वैकेंसी निकाल दूहूँ मैं ह," कहिस। आ जाओ सब भर दो, जेकर भाग जागे ते बरी, वो इस्तीफा देवइया देही त तो, तब तो जगह खाली होही। अब जगह खाली होही तब मैं तुमन ला तो ब्रह्मा च नइ आइस इस्तीफा दे। फेर जल्दी सब कहीं हो दादा, हम लइका च बनाबो बाबा। देख, ब्रह्मा असन ला, हे नी, हाँ, इस्तीफा देना पड़ जाही, अउ ओला अपन पद से निष्कासित होना पड़ जाथे। त 100 ब्रह्मा राज करके बीतथे, त शंकर जी के एक दिन होथे। देखा, उही अंतिम सत्य हे, महाकाल। अउ ओकर ले अउ आगे, अउ जाबे ना, त फेर ते जियस नहीं दादा। शिव जी अंतिम हे, उही शुरू हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये काकर से उत्पत्ति होय हे? शंकर जी, आदि, हाँ, शक्ति देवी परम्बा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये प्रकृति हे ना, वो तो निराकार रूप हे, अउ निराकार रूप में तीन झन पैदा करिस, वो तीन पुत्र बनाइस। रजोगुण से, हे नी, ब्रह्मा उत्पन्न होगे, सतोगुण से विष्णु जी उत्पत्ति होगे, अउ तमोगुण से शंकर जी उत्पत्ति होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तीनों प्रणाम करे लगे, "माँ, का आज्ञा हे तेला बता।" आदि शक्ति कहे लगे, "बेटा हो, हे नी, दुनिया के सृष्टि के निर्माण कराओ।" ब्रह्मा कथे, "ते सृष्टि के निर्माण कर, रजोगुण से तोर उत्पत्ति होय, तोर में सामर्थ्य हे रचना करे के।" कइसे? सतोगुण विष्णु जी कहे लगे, "तोला पालन पोषण करना हे।" कइसे? हाँ, अब मैं माँ कथे, "ते संहार करता, तिही मुक्ति देबे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मुक्ति देबे कि तब तमोगुणी हे, त कहे लगे, "माँ, एको कनी पावर ला ज्यादा देबे त तो, त का देंव तेला बता।" त माता के ओकर बीच माथा म आँखी रहे, आँखी, त्रिनेत्रधारी कोन रहिस पहिली? आदि शक्ति हा। शिव जी ओकर कले मांगे हे त्रिनेत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला तमोगुणी कहाथस, तमोगुण से मोर उत्पत्ति होय हे। मोला अइसे शक्ति दे दे, हे नी, त दुनिया प्रलय करे के पावर रहे मोर। हाँ, त देख के शक्ति धारण करे सकबे गा? अइसे कथे, "अब तोर कृपा होही, काबर नइ सकहूँ?" त अइसन नइ दे सकंव, ओकर बर तोला आराधना करना पड़ही। कइसे? तप अर्जन करना पड़ही। अउ सामर्थ्यवान होबे ना, तब ये त्रिनेत्र तोला प्रदान होही शिव जी। एरे गेरे नइ होय, जेला धारण करही तो नाश हो जाय। हाँ, ये मामूली बात नहीं। त का करंव? कथे, आराधना कर। तब उही आदि शक्ति के आराधना में लीन होगे। कोन हे? शंकर जी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्गा महारानी नमो नमो, आदि भवानी नमो नमो। दुर्गा महारानी नमो नमो, जय आदि भवानी नमो नमो। दुर्गा महारानी नमो नमो, जय आदि भवानी नमो नमो। दुर्गा महारानी नमो नमो, जय आदि भवानी नमो नमो। दुर्गा महारानी नमो नमो, जय आदि भवानी नमो नमो। दुर्गा महारानी नमो नमो, जय आदि भवानी नमो नमो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो ये बात हे, माता के तपस्या में लीन होइस शंकर जी ना, तो अतका तेज बढ़े लगे तो शरीर जले लग गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपोगुणी, तमोगुणी बनना कोई मामूली बात थोरे। हाँ, अब ठोस लागिस। शिव जी तपस्या में लीन होगे तो अग्नि स्वरूप होगे ओकर शरीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अग्नि स्वरूप बढ़े लग गे, अतका तपन बढ़ गे नी, शिव जी समझ गे बस, अब ये धारण कर सकथे चीज ला। काबर? ये त्रिनेत्र वो आँखी तो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये खुल गे ना, त त्रिनेत्र खुल गे मतलब ये दुनिया ध्वस्त हो जाही, अतका पावरफुल। अब ये धारण कर सकथे, यही तब आदि शक्ति प्रगट होहे। अब प्रगट होके कहे लगे ले, अब ये ला ते धारण कर, अउ देख विषम परिस्थिति में एला खोलबे, जेकर बर तेकर मुंह बाट ले मत देख, देख। जेला ये देखिस मतलब वो नहीं बांचा। हाँ, ये दोनों आंखी देखे के एला नहीं खोलना है बेटा। अब विषम परिस्थिति होगे, तब ये खुल गे त फेर सामने वाला नहीं बांचा। अब तक एमे ज्वाला है। ये तब माता दे होला भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये उही दिन ले शिव जी प्रदान होइस, शिव जी उही दिन ले त्रिनेत्रधारी होगे। कोन हे? भोलेनाथ महाराज। असल में कबे त ओला देने वाली कोन हे? आदि शक्ति। हाँ, ये दुनिया में शक्ति से, मातृ शक्ति से दुनिया चलत हे। देवता हार जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता नारी से देवता हारी कर, तुहरो मन से हार जाथे दादा मन। ता कहीं लेवाना है तो बिल्कुल मन लेवईदार ही माता। जे दिन अघवाक पानी के दिन भात खाए बर ना, समझ जा, ये 10,000 के कर्जा में बोरही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अघवाक पानी देथे त मया करत कहीं झन कबे। हाँ, वो माता मन के शक्ति ना, वो मन जानथे, कतका जुवान का प्रयोग करना है ते। अघवाक पानी दिस, लइका ल नी दे, तोला दे दिस। रहा न वो खाबो, खा लेना, जुड़ा दिन कहाँ। भाई, अब एक एक कौरा खाबे त शुरू करही वो। अब धान पान ह बेचा दिए, एको ठन खाई। त तोला हव कहत बने, नहीं कहत बने, काबर? मुंह में डारे हे, हव कबे त भात उलगा जाही, नहीं कबे त रहत में ऐसे ऐसे करबे। अब मुड़ी ल अइसे करथे त हव ह घलो खाव हे अउ नहीं ह घलो खाव। हाँ, अउ नहीं कहि देते, अइसे पानी दिही त आधा लोटा पानी छलक जाथे। पानी देवो त ये ले, आधा लोटा पानी छलक जाथे। भात दे कबे थारी ल अइसे मढ़ाथे, ते दू फांकी फूट जाए। त कहूँ खा डार, त तुमन खा डारो, मर जा। अइसे कहिस मतलब समझ जा। ओकर मुंह फूल गे दादा। माता मन रिसाथे त ओकर मुंह तुमा सा, तुमन ल चिक्कन बना दे हे अइसे। हमला दिखत हस नहीं, डारा खांधा। कतका हमन खसर्रा, कत लइका मन नहीं रहे हमर घर। गेदा लगे चल पाबे, अइसे करे जाथे, गड़थे दाढ़ी। ए, घर नहीं रहे, काला रही। यहाँ कांटा बरोबर गड़त हे ते। एकरे सेती माता के मन करत हे लइका मन। डारा खांधा हे दादा, यहाँ दे, ते अभी दाढ़ी बनवा, रात भर में पेट पीछे फूट जाए। एमे खातू लागे, कचरा लागे, हजार, हाँ। ओकरे सेती में कटा के बाढ़त रचा। कोन पैसा दी रोज का 50 रुपया तमाशा ही है। ये तुमन ला बने बना दे भगवान, तब सुंदर बना दे गा। देवी मन, तुमन देवी हो, है नहीं? अब हम फंसा रहा, है नहीं? ता कैसरो सुंदर रहा, दाढ़ी में छई ते बेकार हो गए थे, है नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनात रहे, बनात बनात ओला अहंकार हो गे दादा, के सृजन मैं करत हंव। ये सृष्टि चलाने वाला मैं हरव। देखा, कोई भी पद मिल जाथे ना, त जीव ला अहंकार हो जाथे। तइसने ब्रह्मा घलो अहंकार हो गे कि सब ला मैं बनात हंव। अब मैं बनाहूं त दुनिया चलही, नीचा नहीं बनाहूं त काला चलही। मैं बड़े हंव कहा ब्रह्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी पालन करत हर जीव ला, हाँ, ये देन लग गे। है नहीं, अब देख सब लगा। हाँ, ब्रह्मा कहे लगे कि सृजन करता मैं हरव, अब मैं बड़े हंव कहिस नहीं। विष्णु जी कथे भाई, ते बड़े हस कहाथस त जब बनाए से कहीं होही कि जियात मैं हंव, खाना दाना मैं देत हंव, बिना भोजन पानी कोई जीव जीही? ऐ पेड़ लगा दे, पानी नहीं डाल दे त मरही बांचही बता। त तोर बनाए चले का होही भैया? ओला जीवन भर तो संवारने वाला मैं हरव, ओला पालन पोषण करने वाला तो मैं हरव, त मैं बड़े। ये दोनों विवाद हो गे गा, कथे, "ते बड़े बनाबे नहीं करहूं, काला देबे ते।" यहाँ, त मैं नहीं दूं त काला नहीं हुआ। ये दोनों टेंशन हो गे। कोन में? ब्रह्मा अउ विष्णु। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब दोनों विवाद हो गे, त सब ऋषि मन घबरा गे। हे भगवान, ये तो दुनिया बिगड़ जाही गा। ये सियाने मन झगड़ा होत हे। जेकर गाँव के सियान मन में ठिकाना नहीं है, तो प्रजा का ठिकाना है? जासु राज प्रिय प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी हो गे, तो राजा नरक भोगना पड़थे। गाँव सियानी करत हे, अउ जनता दुखी हो गे, ऐ नहीं, तो सियान ला नरक भोगना पड़थे। घर के सियानी करत हे, अउ तोर सियानी से घर के सदस्य मन दुखी हे, तो सियान ला नरक भोगना पड़थे। कैसे? हाँ, त घर के सियानी माता मन करथे, दू झन बहू हे, है नहीं, त बरोबर लुगरा ले दोनों बा। अंते तंते करे नहीं त सोच ले उसी सास, है नहीं। दोनों बहू बर बरोबर। काबर वहू बहू हे, वहू बहू हे, दोनों बेटी बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सियानी करना, सियान अउ घुरवा कर। एक बात बोलही तब तो सुने लागी। तब तो सियानी करबे। आजकल हमन कोनो सियान बना देथन, त ओला अहंकार हो जाथे। एक फोन लगाहूं तोर अंदर करवा दूं, का समझ या? वो अंदर करवाए बर तो सियान बनाए हे दादा। अरे गलती करत हे समझा, ओला बना, ते अंदरे करवाबे त ते थोरे सियान होते हैं। वो तो कोनो भी अंदर करवा दी। सियान के महत्व का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला अध्यक्ष बना दे, तोला, है नहीं? हाँ, पार्षद बना दे, अपन अपन मोहल्ला के सब सियान बनाए रखा। त ओला बनाए हे ते काबर हे? हमर दुख सुख में काम हे, कोनो बिगड़त हे तेला बनाही। कइसे? अंदर करवाए बर सियान बने हे, वइसा नहीं। सुंदर। ब्रह्मा विष्णु दोनों विवाद होगे कि ते बड़े, मैं बड़े, मैं सृजन करता हूँ अउ मैं पालन करता हूँ। अउ दोनों विवाद फंसिस ना, त सप्त ऋषि मन शिव जी तपस्या में रहत इहाँ चले लग गे भोलेनाथ के दरबार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो शिव जी दरबार पहुंचे लगे सप्त ऋषि मन। प्रणाम करिन, हर हर महादेव। कथे, "आओ, आओ, सब, हाँ, संत मन कइसे आओ?" का बतान महाराज, कइसे? वो तो ब्रह्मा जी अउ विष्णु जी दोनों विवाद होगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे काबर जी? कथे, "ते बड़े, मैं बड़े, सृजन ल मैं करत हंव, अउ विष्णु जी कहाथे पालन ल मैं करत हंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दोनों विवाद होगे हे, वो सृजन करना बंद कर दिस, अउ ये पालन करना बंद कर दिस, दुनिया कइसे चलही? ध्वस्त हो जाही महाराज। एकरे सेती तोर करा आए हन, कोई तो ओकर निवारण कर। शिव जी कथे, "ले ठीक हे, हाँ, ले उंकर मन कर मैं जाहूँ, अउ कते बड़े तेला फेर, हाँ, फैसला हो जाही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो तमोगुणी हे, शिव शक्ति प्रधान हे माता की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जइसे ब्रह्मा विष्णु दोनों हाथ देवता बने, ब्रह्मा बड़े ते विष्णु बड़े, ये हाथ दोनों विवाद हे, उही कर ज्वाला रूप में प्रकट होगे भगवान अग्नि रूप में। हाँ, दन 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 खंभा बरोबर बाढ़त हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बाढ़िस खंभा बरोबर ज्योति, हाँ, रूप में ना, तब तो सब देवता मन, सप्त ऋषि मन कथे, हाँ, विष्णु जी कहाथे मैं बड़े, ब्रह्मा जी कहाथे मैं बड़े, अउ ये खंभा खड़े हे ते काय दादा? कते बड़े हो, तेला बताओ, ये का चीज हे? त विष्णु जी घलोक नइ जाने, न ब्रह्मा घलोक नइ जाने। काबर? जेला मद रथे ना, त माया पर्दा पड़ जाथे। हाँ, कहाँ भगवान के स्वरूप ला जान सकही? नइ जान सके। देखव, जेला अहंकार होगे ना, हाँ, त वो भगवान ला प्राप्त नइ हो सके। बिना अहंकार के भक्ति, ज्ञान, वैराग्य, त्याग, ये चारों चीज जेकर में विद्यमान होही, उही कथा श्रवण करही अउ उही कथा बोलथे। भक्ति, ज्ञान, वैराग्य अउ त्याग। भक्ति हे तब अतका बड़ा आयोजन होहे। साल भर पहिली बिचारी मन भक्ति जगइन हे त आज फलत फूलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो ज्योति रूप में प्रकट होइस नहीं, हाँ, अग्नि बरोबर। तब सप्त ऋषि मन कथे, एक काम करो, कते बड़े देवता के फैसला हो जाही, एक झन कर मुड़ी पता लगाव, अउ एक झन कर चरण ला पता लगाव। विष्णु जी कथे, मैं चरण डहर में जात हंव। ब्रह्मा कथे, मैं ऊपर डहर जाहूं। अउ चले लगे, कई योजन चल दिस गा विष्णु जी। अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पताल, अउ ओकर तो लोकेच नहीं, अउ कहाँ जाए? लेकिन ओकर उपजन कहाँ हे, तेला नइ जान सकिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई योजन विष्णु जी गिस ना, चरण कमल प्राप्त नइ होइस। विष्णु जी वापस आगे, संत मन कथे, प्रभु, मिलिस ओकर चरण? कथे, मैं पता लगाए नइ सकेंव, एकर उपजन कहाँ होहे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ब्रह्मा जात रहय ऊपर डहर, ब्रह्मा चरमुड़िया, ये दिमाग लगइस रे, मुही बड़े देवता बनना हे, तब कइसे करा? त गवाही धर दिस, ओ ह पहुंचे त नहीं हे ऊपर तक। त का कहाथे? केकती फूल ल गवाही बनिस, अरे केकती। कथे, काय महाराज? मैं तोर सृजन करे हंव, अब बनाने वाला मैं हरंव। कइसे? हव प्रभु, ते बनाए हस, त मोर गवाही देबे नहीं। का कहूं? अइसे कथे, मैं सिर तक गे रहेंव, कहि कहूं त हव कबे ते। अब मैं गवाही कहि कबे, केकती फूल कथे, हव प्रभु। अउ नहीं कहूं त मोर मूल नाश कर देबे ते। जर मूल ले मोर नाश हो जाय, तिही बनाने वाला। ले ठीक हे भाई, मैं तोर गवाही दे दूं कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ब्रह्मा वो केकती फूल ल धर के वापस आथे, अइसे तब कहे लगे ब्रह्मा जी, सप्त ऋषि मन कथे, मुड़ी पता लगाय का? कथे, हव, मैं पता लगा का। अब विश्वास नहीं ते केकती फूल ल पूछ, केकती फूल ल पूछ, त केकती फूल ल पूछिन कइसे? कथे, हव महाराज, हव, मैं रहे हंव ओकर मुड़ी में आगी बरोबर में फूल ह बांचिस। अतको दिमाग में लगाना इसका वो फूल ला, केकती फूल ला। आगी बरोबर ज्योति जे चरचरात हे, ब्रह्मा विष्णु ला छेल नहीं सकत हे, तेमे केकती फूल ह रही ओकर मुड़ी में। कइसे? केकती फूल कथे ओकर सर में मैं रहे हंव महाराज, अउ गवाही रूप में ब्रह्मा जी लाने हे किहिस ना। हाँ, क्रोध हो गे अतका में शिव जी ला, वो ज्योतिर्लिंग में रहते डमरू त्रिशूल धर के प्रकट हो गे। ता डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आके डमरू बोले। हाय भोले, डम डम आके डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आके डमरू बोले। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये बात हे, डमरू त्रिशूल धर के शिव जी खड़े हो गे अउ गला म सांप हे। इति देख लो, सांप निकले। अंते देख थपड़े जान सा। अब डमरू त्रिशूल धर के खड़े हो गे, आंखी ललिया के शिव जी के गा। ब्रह्मा बर गुस्सिया गे, ब्रह्मा पांच ठन मुड़ी गिस, चारों मुड़ी अलग, ऊपर धात अउ मुड़ी। हाँ, बोले लग गे कि मैं गे रहेंव, अउ सिर ला पता लगा के आए हंव, केकती फूल लाने हंव किहिस ना, शिव जी गुस्सिया गे, अउ उठाय त्रिशूल ओकर पांचवा मुड़ी रहा के काट दिस दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ब्रह्मा के पांचवा मुड़ी कटिस हे, ते 14 किलोमीटर ले ढुलिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 14 किलोमीटर ले ढुले, लहू बहे लग गे, धुर्रा फेंक दी। हाँ, जा मेरा श्राप, आज से लहू बहे हे ना, वो कर्मनाशा नदी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोन जीव एमे पानी पीही त ओकर कर्म के नाश हो जाही। ये देश में श्राप दिस गा शिव जी, लहू बहा रहा 14 किलोमीटर ले मुड़ी ढुलत गिरी, वो आज भी कर्मनाशा नदी बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई जीव वहाँ स्नान करे, न कोई वहाँ पानी पिए, जे पीही तेकर नाश हो जाए। कोन जाही वो? वो नदी का काम के, जेमे कोई जीव पानी नहीं पियत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे ही नहीं। पानी भर के मुड़ी कटे परे हे। ब्रह्मा बर क्रोध हो गे शिव जी, विधाता हो के ते झूठ बोलथस, तिही सृजन करता। कइसे? तोर पद के अतका लालच हे का? केकती फूल ल कहे लगे, जा मेरा श्राप हे, आज के ते मोर मस्तक में मत चढ़ जा, हे ही नहीं? तोर पूजा में, मोर पूजा में तोर उपयोगे नहीं हे, कहि शिव जी केकती फूल ला। हाँ, वइसे कि शिव जी में केकती फूल के उपयोग नहीं किए जाए। हाँ, श्रापित हो गे। ब्रह्मा ला कहे लगे, तोर मुड़ी कट के फेंका गे, अउ झूठ बोले तेकर से। ये आज के तोर मंदिर वंदिर नहीं बने का? मंदिर नहीं बने, नानमुन बात हे का? ब्रह्मा के मंदिर देखे हस, एके जगह केवल पुष्कर में। पुष्कर में ही ब्रह्मा जी के मंदिर हे, तहन अउ ओकर विशेष मंदिर, हाँ, बना पूजा नहीं होय। ओकर श्राप दे दी, झूठ बोले से, नानमुन बात हे। एक कनी झूठ बोलबे, तेमे कतका तमाशा हो। अब अभी तो घेरी बेरी झूठ बोलत हे आदमी। पाँव उठे थे, बाजार गए, हाँ, साग सब्जी लाना थे, घर वाला कहाथे, एको पैसा नहीं हे। जे लेथे ते जानथे, अउ 100 रुपया कोचके हे। त पति झूठ बोलत हस का? अउ 10 रुपया दे देबे त का होही? वहू पान खा लिही बेचारा। ते गुलगुला धड़क के हाथ। कइसे? पाँव उठे झूठ बोलथे त भाई, एक ठन झूठ बोली तेकर से कोई मंदिर पूजा बंद हो गे, मुड़ी कट गे ओकर, ओकर लहू बही के कर्मनाशा नदी बन गे, ब्रह्मा असन के। त हमन झूठ बोलबो त नानमुन पाप हे कथस। कइसे? आजकल आजकल तो झूठ बोलबे तभे चलत हे दुनिया। झूठ बोलो, हे नहीं? हाँ, सत्य कहो त मारन धावा, अउ झूठ कहो तब जग पतियावै। झूठ बोलबे तेमे जल्दी आ जाथे, सत्य कबे तेला नहीं पतियाय। आजकल अइसे बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उल्टा रीति चलत दुनिया दादा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर, ब्रह्मा के मुंडी कटे रहय, ब्रह्मा चरण मिल गे शिव जी के, प्रभु मोला क्षमा कर दे। अब अच्छा करे वो मुड़ी काट देते, काबर वो ऊपर डाहर रिहिस ते पानी गिरे त पड़ाव पड़ परे, गान करे चरचराय, चिरई मन उड़ाय, तब गड़बड़ हो जाय। ऊपर डाहर मुड़ी रही त नानमुन हे वो, अइसे अच्छा करे काट देते प्रभु, हे नहीं? मैं चारे ठन मुड़ी हे ते ठीक हे दादा, अउ काटे काटे श्राप तो मोला मिल गे, लेकिन ये मुड़ी के उद्धार कर दे। दुनिया में ब्रह्मा के मुड़ी झूठ बोले कहीं परे रही कहीं ना, त मोर जीवन में संकट आ जाही प्रभु, कृपा कर दे, दया कर दे, एकरो तो उद्धार कर दे। गए शरण प्रभु राखिहैं, अउ सब अपराध बिसार। अरे ते ओकर शरण में जाके देख, हे नहीं, शिव जी बड़ा दयालु देवता हे, भले ओकर मुड़ी काटी ते काटी, लेकिन जब आशीर्वाद हे, ये मुड़ी कटे हे ना ब्रह्मा, आज से बरगद के पेड़ हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बर के पेड़ बना दिस ओला। अब बर के पेड़ बनाई तब कथे प्रभु, हे नहीं? बर के ब्रह्मा के मुड़ी हे, एला शिव जी काटे हे, अउ झूठ बोले हे कहिके, ये वृक्ष म कोनो आबे नहीं करे, मोर फल ला खाबे नहीं करे। त ये काम निवेदन हे, कइसे? एकर छइहां म ते बइठ जा। अब ते बइठ जाबे त सबो जीव आही, मोर बिकरी खाही, मोर छइहां के उपयोग करही, कृपा कर देते प्रभु। शिव जी उही बर के खाल्हे म बइठ गे, एकरे सेती ओकर नाम बटकेश्वर नाथ हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बर के पेड़ हे ते ब्रह्मा के मुंडी हे, ओकरे से वो ब्रह्मा, हाँ, एकरे सेती बर में ब्रह्मा के निवास। अउ तरी म बइठ गे शंकर जी महाराज, त बर पीपर कस मोला छइहां बना देते राम, बर पीपर कस मोला छइहां बना देते राम, कोनो बइठ के मोर छांव म जुड़ा लेतिन राम, कोनो बइठ के मोर छांव म जुड़ा लेतिन राम। बर पीपर कस मोला छइहां बना देते राम, बर पीपर कस मोला छइहां बना देते राम, कोनो बइठ के मोर छांव म जुड़ा लेतिन राम, कोनो बइठ के मोर छांव म जुड़ा लेतिन राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। बर के छइहां में शिव जी बइठ गे, अउ जे दिन ले बर के रूप में शिव जी बइठे हे, त ओकर नाम का पड़ गे? बटकेश्वर नाथ। प्रेम से बोल बटकेश्वर नाथ महाराज की जय। उही दिन ले ब्रह्मा के निवास हे बर के पेड़ में, अउ पीपर के पेड़ में विष्णु जी के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमे नारायण के निवास हे, अउ बर के पेड़ में ब्रह्मा, अउ ओकर तरी म छइहां में शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, उही दिन ले ओला, हे नी, बट वृक्ष कहे गे, जो इच्छा करबे, वो पूरा कर देथे। काबर? ब्रह्मा अउ शिव जी दोनों बइठे हो। हाँ, बट सावित्री पूजा करथो नी। हाँ, ब्रह्मा जी के आराधना। सावित्री को